तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, मर्द मेहरारू के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहे तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पावत तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बन तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे हिंदी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, बाराती स्पेशल, लगन स्पेशल, चाहे सैड सॉन्ग, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गइल बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागत तो बढ़िया लागत तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना एगो गाना ही रहे, बहुत बढ़िया बाजा रहे मार्केट में, रिंकू ओझा गाना रहे कि लागता है कि मरी जाई ना तो जहर खाई, कि लागता है कि मरी जाई ना तो जहर खाई, लोगवा की सुनी सुनी ताना, सुन पगली रे पागल कहेला जमाना, सुन पगली रे पागल कहेला जमाना। तो यही ट्रैक पर वो सबन खातिर लेके आ गइल बनी मर्द मेहरारू के बिरहा गीत। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत के नए नए गौना होके आइल बा, अभी कुछ दिन पति ओकरा संगे निखन बितावत विदेश जाए के तैयारी कैले बड़े। तो देखिए औरतिया का कहती अपना पति से, कैसे कहते, कोना भाव में कहती या कि खन कहता कंगना सुन क के अंगना, कि खन कहता कंगना सुन क के अंगना, ऐसे मेहर के जनी सताई, सुनी राजा जी छोड़ के विदेश जानी जाई, सुनी राजा जी छोड़ के विदेश जानी जाई, उतरल न रंगावा कुछ दिन लसंगावा, रही के बलम जी बिताई, सुनी राजा जी छोड़ के विदेश जानी जाई, सुनी सैया जी छोड़ के विदेश जानी जाई। तो उम्मीद करतनी मैटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहतनी तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकते हैं। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाए, फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता।